महादेव कहूं कियो, डोकरो महादेव राजी वेला, हावे फोड़ा देखो। अरे। तो के मने दे हंक। हाँ, ओली। लुगाई देखियो, उतावळ में मोंगियो तो मैं घणई। हाँ। पण धीणो कई मोंगियो कोनी। जो मारे घर धणी बावड़ा धीणो मोंगता हो। हाँ, गा बे मोंगी। अरे बैरी पोंच अगरबत्ती करी असला जी। अरे। अने जु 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 हंक बजायो। अरे। महादेव के भगत मांग। मांग परो। ओ के कहूं मांगू बापजी, मारे घरे तक नव बेरा खुद जाणा। अरे। जणे जैसी मशीन लागी। लागी। 1 मिनट में नव बेरा। एलो। पाड़ो यार बेटो डबल वे। एलो, 18, 18। 18 बेरा। ठीक। बेरको के बापजी मारी एक बाजार बंद हो जाणी चाहिए। हाँ। अरे मारी आंख फूट जाणी चाहिए। लो। उनी तो एक फूटी। हाँ। पाड़ो रे बेटो डबल वे को। अरे घोरम घोर। पाड़ो हेंग भीतो पकड़े जड़ा। अरे। बेरको के मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उनो तो एक कटियो पाड़ो रे डबल, डबल। बेरको के मारो पग कट जाणो चाहिए। अरे। उनो तो एक कटियो पाड़ो ही हेंग सोरंगा डूला वेजो। एलो। घुड़के ज्यों बारी बेटा 18 18 बेरा। बेरा। दे बेरे रे मायने। मिनख है असला जी आपरे दुखूं दुखी को है। तो? पाड़ोही रे हुकूं दुखी। अरे। कि आपणे तो दुख बेटो किस्मत में लिखियोड़ो है। अरे। पाड़ोही बेटो होरी रोटी क्यों खावे? क्यों खावे? इण बातूं दुनिया बहुत दुखी। टेंशन घणो है। पापी पुण्य कर सके नहीं, जीव जस नहीं लेत। लेत। और जैसे हड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। महादेव तो वैद्य है। अरे। महादेव रो पहलो ब्याव होयो। हाँ। वो होयो कठे? उमिया जी रे हाथ। अरे। और उमिया जी राजा दक्ष प्रजापति री लड़की। खमा। राजा दक्ष प्रजापति री हाठ बेटियों हुई। हाँ। जेको में सब बेटी बड़ी ही कोण? उमिया जी। माता उमिया। हाँ। और उमिया जी रो ब्याव होयो महादेव रे साथे। अरे। और जिन टाइम महादेव रे साथे ब्याव होयो, उन टाइम में राजा दक्ष प्रजापति री लारली जकी लड़कियों सब देवताओं ने परणायोड़ी। अरे। एक बार राजा दक्ष प्रजापति हाँ। यज्ञ रस्यो। अरे। और उन यज्ञ में सारा देवताओं ने निमंत्रण दियो। खमा। पण महादेव ने निमंत्रण नी दियो। बुलाया कोनी। हाँ। जरा माता उमिया जी ने ठा पड़ियो। अरे। माता उमिया जी के हूँ जाऊँ मारे पीर। हाँ। महादेव कयो, आपने बुलाया कोनी। हाँ, बिगर बुलाए नी जाणो। बिगर बुलाए किनी घरे नी जाणो। अरे पर घर पग नी मेलणो बिना मोन मनवार। अरे। अरे पर घर पग नी मेलणो बिना मोन मनवार। अरे। अरे ईंजन आवे देखने भाई सिंगल रो सत्कार। जठे मोन सम्मान नी वे उठे नी जाणो। जाणो ही नी। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में नेह। अरे। अरे उण घर कबू न जावणो, भले कंचन वरसे मेष। अरे तके भले घी हिनोन करावे तो उठे नी जाणो। हाँ। घणो आदर, घणो मोन, घणो नैणों में नेह। अरे। अरे उण घर भले ही जाविए, पत्थरों बरसे मेह। उठे भाटा पड़ता वे तो मोन सम्मान वे तो उठे जाणो जरूरी है। माता उमिया जी के, अरे। थे भले ही मती हालो। हाँ। हूँ तो मारे जाऊं। हम ते बेटी ने अरे। पीर में कोई निमंत्रण नी जरूरत नहीं है। अरे। बेटी बिगर बुलाए जा सके। एड़ी कई जगह हो जठे आप बिगर बुलाए जा सको। हाँ। कठे? एक तो पीर आपरी